रायपुर के सांसद बृजमोहन अग्रवाल ह प्रेस वार्ता म किहिन कि सुनील सोनी ह अपन हर भूमिका म विकास बर नवा योजना लागू करे के बनाए हवे रिकॉर्ड। रायपुर लोकसभा सीट के सांसद बृजमोहन अग्रवाल ह आज भाजपा के एकात्म परिसर स्थित कार्यालय में पत्रकार वार्ता में किहिन कि सुनील सोनी ला उनखर दक्षिण विधानसभा क्षेत्र से प्रत्याशी बना के पार्टी हाईकमान ह काफी उचित फैसला करे हे। ए मौका में भाजपा के प्रदेश अध्यक्ष शिवरतन शर्मा भी मौजूद रहिन। बृजमोहन अग्रवाल के कहना रहिस कि रायपुर दक्षिण विधानसभा सीट में अब भाजपा के जीत एकदम निश्चित हो गए हे, काबर कि कांग्रेस के सामने कोई भी चुनौती नहीं है। रायपुर दक्षिण के जनता भी ए मामले में काफी निश्चिंत है कि यहाँ बृजमोहन अग्रवाल जौन सीट से जीत के आए हैं, वहाँ उनकर प्रतिनिधि के रूप में उनकर विश्वास पात्र सुनील सोनी ला जिताए से क्षेत्र के विकास निश्चित रूप से काफी तेज गति से होही। बृजमोहन अग्रवाल के कहना रहिस कि सुनील सोनी छात्र जीवन से ही राजनीति में सक्रिय रहिन और जब रायपुर में आरडीए के अध्यक्ष के रूप में और रायपुर नगर निगम के महापौर के रूप में उनला काम करे के मौका मिले रहिस हे, तब यहाँ सिटी बस के संचालन शुरू करे गे रहिस हे। एखर अलावा भी रायपुर शहर के विकास बर अमृत मिशन योजना सहित कतकोन बड़े योजना सुनील सोनी के कार्यकाल में शुरू करे गे रहिस हे। बृजमोहन अग्रवाल के कहना रहिस हे कि सुनील सोनी हर लिहाज से एक योग्य प्रत्याशी हे, एखर से उनकर जीत में जनता के विश्वास भी शामिल हे। भारतीय जनता पार्टी रायपुर दक्षिण के उपचुनाव को पूरी ताकत के साथ में, पूरे दमखम के साथ में और चुनाव जीतने के लिए लड़ रही है। अभी स्थितियां क्लियर हो गई है। देर सबेर कांग्रेस के नवे नवेले प्रत्याशी, जिसको रायपुर शहर की 1% जनता भी नहीं जानती है और दक्षिण की तो आधी प्रतिशत जनता भी नहीं जानती है, ऐसा प्रत्याशी कांग्रेस ने दिया है। जो भारतीय जनता पार्टी के प्रत्याशी, जो पार्षद रह चुके हैं, रायपुर नगर निगम के दो बार मेयर रहे हैं, सभापति रहे हैं, आरडीए के अध्यक्ष रहे हैं और सांसद के रूप में उन्होंने बड़ी सेवा की है। आज अगर हम देखेंगे तो रायपुर शहर का जो नया स्वरूप दिखाई देता है, उसके जनक अगर कोई है, उसकी नींव रखने वाले कोई है, तो वो हमारे प्रत्याशी भाई सुनील सोनी जी हैं। सुनील सोनी जी के कार्यकाल में उन्होंने छात्र राजनीति से राजनीति शुरू की। वो दुर्गा कॉलेज के छात्र संघ अध्यक्ष रहे। रायपुर शहर में अगर सिटी बस का संचालन शुरू हुआ तो सुनील सोनी जी के कार्यकाल में शुरू हुआ, जो कांग्रेस के दो महापौर के कार्यकाल में ठप हो गया। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।